नमस्कार पुरा जणाके आजचे आमगे स्पेशल रेसिपी फॉर नॉन वेज एंड एग लवर्स मोट्टुगालनु गर्शी केला विदाउट यूजिंग कोकोनट फुल रेसिपी पळोवचेक एंड ते पळोवची इष्ट जाल्यार लायक करांची ಮೊಟ್ಟೆಗಂತ ಇಕ್ಕತ್ತ ಪಾಂಚು ಮೊಟ್ಟೆಗೆ ದೋನಿ ಪಿ ಆಗತ್ತ ಸೋಯನಿ ಗನ್ನಾವ दोन्ही पी आहो आल्या करतो 4 लसणी होई 2 तर्नी मिरसांगा कोथंबरी पल्ला 2 टೊಮೆಟೊ ಇಷ್ಟು ಗಾನು ಅಂದವ ಈಗ ಅದೇ ಮೊಟ್ಟೆ ರಂದೆ करता चिकन काम करते री लायक जाता चिकन काम करते आम्ही कितें मोठो शिजत दवरता मासो बसयता मोठो शिजत दवरता आता पुरे घालून वट्टिता उदक घालना हांव ते पियावा उदक टोमेटा उदक पुरे सोडटा मसाला वाटला मोठो शिजला हो घालता मासो घालून तुके भाजीता ಇದು ಮಾಲ್ವಾಡಿ ಚಿಕನ್ ಮಸಾಲೆ घालता मोठो शिजलायता मोठे सॉल काढून घाई आणि घाला मसाला घालता इथे दूध उदक घालता कटकटायची अजून मीठ तिखसाणी पुराय तुमगेले आज तुमको कितली जाय किती ती कणी कोरेत कटकटायलो ರಂಡೆ ಈಗ ಪಳ मातये कुल्या ओय रान्नी उज्जो ऑफ केल्यार मातये कुल्या कटकट आनी काय येता पळय सोय घालना नतिले मोठे रंदे रेडी जाला तुम्ही बी ट्राय करूत मस्त इजी रेसिपी सेम रेसिपी तुम्ही चिकन जो वेज जंतू सोयाबीन पनीर आणि बटाट घालून करूत व्हेरी टेस्टी रेसिपी
रेसिपी कशी जाला म्हणून तो कमेंट करून सांगायची. या व्हिडिओ इष्ट जाल्यार लाईक करायची आणि आमच्या चॅनलाक सबस्क्राईब करूक विसरू नकांची.